कवर्धा के नवा कलेक्टर गोपाल वर्मा बिहनिया ले शहर के मुख्य सड़क में साफ सफाई व्यवस्था के करिन हावे निरीक्षण। कवर्धा में नवपदस्थ कलेक्टर गोपाल वर्मा ह सुबह शहर के भ्रमण करे के संगे संग साफ सफाई के व्यवस्था के निरीक्षण करिन। ठाकुरपारा, दर्रीपारा, नवीन बाजार, काली मंदिर सहित शहर के विभिन्न इलाका में स्वच्छता के स्थिति के जायजा ले के दौरान ओह अधिकारी मन ल निर्देश दिन कि नगर पालिका के हर वार्ड में साफ सफाई नियमित रूप से होना चाहिए और पूरा शहर ला साफ सुथरा बना के रखे के जिम्मेदारी नगर निगम के अधिकारी, कर्मचारी और सफाई दल के हवे। कहीं-कहीं मुक्कड़ में कचरा के मौजूदगी ला देखत कलेक्टर ह नाराजगी जताइन और कहिन कि नगर निगम के अधिकारी मन ला हर दिन लगातार सुबह निगरानी करना है कि कहाँ साफ सफाई की कमी है और वहाँ विशेष निर्देश जारी करके सफाई कर्मचारी मन से वो स्थान के सफाई कराना है। कहीं भी कूड़ा करकट के मौजूदगी नहीं होना चाहिए। कलेक्टर ये भी निर्देश दिन कि हर वार्ड में नियमित सफाई होए और नाली के सफाई भी होए के साथ साथ गीला कचरा, सूखा कचरा ला निकाल के भी शहर के बाहर एक निश्चित स्थान में डंप करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।